नमस्कार, प्रणाम, स्वागत बा रउआ सबन के राइटर आशिक अभिषेक के चैनल पर। और सब बताई आप सब कैसन बानी। उम्मीद करते रउआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब, मस्त होखब, तंदुरुस्त होखब। त रउआ सबन खातिर लेके आ गइल बनी बिल्कुल दर्दनाक, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल खतरनाक मैटर, भोजपुरी छठ पूजा स्पेशल सॉन्ग। उम्मीद करते हैं रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के रउआ बढ़िया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से मन से गायकी कइतन तो 100% बाकी गाना और मार्केट में ब्लास्ट करी। लेकिन ऐसे पहले रउआ सबन से एगो बात कहल चाहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा, गायकी में कदम रखले बानी, गायकी रउआ के पसंद बा, गायकी कइल चाहतनी, रउआ के बढ़िया मैटर नइखे मिलत, बढ़िया गाना नइखे मिलत, बढ़िया से तुकबंदी नइखे मिलत, बढ़िया रउआ सबन के म्यूजिक नइखे मिल पावत, बढ़िया से रउआ सबन के रिकॉर्डिंग नइखे हो पावत, तो रउआ अगर हमरा चैनल पर आ गइल बन तो रउआ सबके निराश भइले के जरूरत नइखे। काहे से कि रउआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, चाहे रउआ कोनो भी ट्रैक पर गाना लिखवा सकिले, चाहे नया कंपोजिशन गाना लिखवा सकिले, चाहे रउआ अपना फरमाइश के हिसाब से लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग, चाहे जिला के ऊपर गाना, चाहे सैड सॉन्ग, चाहे छठ पूजा के गाना, चाहे दिवाली के गाना, चाहे विवाह गीत, चाहे विदाई गीत, चाहे वो अपना मनपसंद के कोनो भी मैटर लिखवा सकिले, वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ये से कहल चाहब रउआ सबन से कि रउआ अगर हमरा चैनल पर आ गइल बनी, चैनल पर नया बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबन के मिले। अगर वीडियो रउआ सबके अच्छा लागता, बढ़िया लागता तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज के मैटर देखल जाए कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, ये रउआ सबन के हम गा के बताओ। तो उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। यह छठ पूजा के दिने एगो पत्नी अपना पति से कहती है कि ए राजा जी हमार बात मानी ना, अरे छठ पूजा बहुत पावन पवित्र पर्व है, चली रउआ हमरा संगे घाट पे माई के दर्शन करे। देखी कौना भाव में कहतिया, कैसे कहतिया। यूपी बिहार में होला पावन परबिया, छठी मैया के सभे करे बरतिया। ए जी सुनी ना कि यूपी बिहार में होला पावन परबिया, छठी मैया के सभे करे बरतिया। तले के दौरा चली न रौराया गे, पिया पाटना के घाट निकला गे, पिया पाटना के घाट निकला गे। लेके दौरा चली न रौराया गे, सहिया छपारा के घाट निकला गे, सहिया छपारा के घाट निकला गे। चलिए रउआ सबन के एक बार और मुखड़ा सुनाई तनी कि यूपी बिहार में होला पावन परबिया, छठी मैया के सभे कहरे बरतिया। तले के दौरा चली न रौराया गे, पिया पाटना के घाट निकला गे, सहिया छपारा के घाट निकला गे। तो उम्मीद करतनी मैटर हुआ सबके बेहद पसंद आइल हुई। अगर ये गाना के रुआ फुल लिखवाल चाहतनी, चाहे कर म्यूजिक बनवाल चाहतनी, तो रुआ बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकिले। डिस्क्रिप्शन में हमार कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, तो रुआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाए। लेकिन एगो बात कहल चाहब रुआ सबन से कि अगर हमारे गाँव में कोनो मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहतनी। ऐसे कि हम तो गायक ना ही, रुआ सबन के खाली बता सकिले, समझा सकिले। तो मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक ले रुआ सब सन्मति चाहतनी। नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय शिव शंभु, जय माता दी।